जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम अउ मोर छोटे भाई बहिनी ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन ना सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ हमन सब झन बने बने हवन। त संगवारी हो, आज अपन ब्लॉग के शुरुआत ला मैं ह करत हूँ दोपहर से, काबर कि सुबह से तो मैं नहीं कर पा हूँ, बिजी रही हूँ थोड़ा से। त अभी मैं अपन ब्लॉग के शुरुआत ला मैं दोपहर से करत हूँ। त आज आप मन ला मैं ह सबसे पहली दिखाने वाला हूँ अपन जो अभी नया चलत हे ब्लाउज में, मतलब अस्तीन के डिज़ाइन जो नया चलत हे ना, ओला आप मन ला मैं ह दिखाने वाला हूँ। त आप मन ला मैं बोले रहे हूँ कि जब भी नया डिज़ाइन बनाहूँ संगवारी हो, तब भी आप मन ला मैं ह दिखाहूँ करके। त ओकरे कारण मैं ह आज अपन ब्लॉग ला बनात हूँ स्पेशल मोर संगवारी मन के लिए, काबर कि ओमन बोलत रथे ना, दीदी अपन ब्लाउज के डिज़ाइन मन ला दिखा करके। त फिलहाल अभी कस्टमर के ब्लाउज हरे ओहा, त ओमा मैं ह अस्तीन म डिज़ाइन बना हा। त चला, वो कौन सा डिज़ाइन हरे, तेला देखे बर अपन हमर वीडियो म बने रहा। अउ चलो, मैं दिखात हूँ आप मन ला कि ब्लाउज के अस्तीन के डिज़ाइन हा कइसने वाला हरे तेला। त चलो, त संगवारी हो, अभी का बोलथे, तुलसी पूजा के बाद म ना शादी सीजन तको शुरू हो जाथे, है ना। तो शादी सीजन मन तको शुरू हो चुके हवय, अउ अधिकतर अब फैमिली मन में तको शादी के शुरुआत मन हो चुके हवय, मतलब कि घर मन में कार्ड आना हा। तो हमरो घर में भी शादी के कार्ड मन आ हेवे, त ओहू ला आप मन ला दिखाहूँ कि काकर कार्ड आ हे तेला। तो फिलहाल अभी मैं ह आप मन ला दिखाहूँ ब्लाउज के अस्तीन के डिज़ाइन ला, जेला मैं ह कइसने बनाहूँ तेला। तो ये देख लो संगवारी हो, ये हरे जेमा मैं ह सिले हूँ ब्लाउज अस्तीन के डिज़ाइन वाले, तो एमा अभी रखे हव। त चलो आप मन ला मैं ह बैक कैमरा से दिखात हूँ कि एमा अस्तीन के कइसने वाला डिज़ाइन बना हो तेला। चलो आप मन ला दिखात हूँ। तो ये हरे लाइट पिंक कलर के हरे मोर कस्टमर के ब्लाउज हा, जेला मैं खुद सिले हूँ। तो ये देखो, अभी जो अम्ब्रेला वाले जो ब्लाउज चलत हवे ना, ते वाला हरे ये वाले डिज़ाइन हा। अउ ये हवे दो लेयर में हे, देखो ये एक हरे अउ ये वाले हेवे दो, मतलब कि ये दो लेयर में हेवे। अउ ये वाले हे बड़े हे अउ ये वाला हे छोटे हवय, है ना। अउ ये हरे वन टैक्स म बने हवय ये वाले ब्लाउज ह। अउ ये साइड में हेवे देखो कुछ इस प्रकार से एमा डिज़ाइन दे हे, अउ बस सिंपल से डिज़ाइन हे, एमा बस लेस लगे हुए हे। अउ एमा मेहा करे हवा पीको, ये देखो आप मन हा, तो मस्त झालर वाला हेवे एकर अस्तीन हा। देखो अभी नया भी तको चलत हे संगवारी हो, ये वाला अस्तीन अभी बहुत ज़्यादा चलत हे, एकदम ट्रेंडिंग में हवा ये वाला अस्तीन हा। तो एला मैं तो दिखा डले हव, अउ हवय ब्लैक कलर के, तहू ला आप मन ला दिखा देथव। ये हरे हमर करिया कलर के, मतलब कि काला कलर के ब्लाउज हरे, त एकर डिज़ाइन ह तको एदेसने दिखत हे। ये देखो, ऐसी हे एकर डिज़ाइन हा, बस कुछु नहीं है, सिंपल से इसे पट्टी है और गोल गला है और सामने में ना प्रिंसेस कट हेवे और अस्तीन भी झालर वाला हरे, मतलब कि दोनों इसने ही देखो। अब मैंने पता नहीं वीडियो के माध्यम से दिखत कि नहीं कि ये छोटे हे, ये वाला हा बड़े लेयर हे और ये वाला हे छोटे लेयर। त यहू में होए हवे पीको, कार कि पीको होथे ना संगवारी हो, तो फिर एहा अच्छा रथे, मतलब कि इसे मुड़े मुड़े रथे ना, तो जो डिज़ाइन के वो जो लोग सुंदरता है ना, वो बढ़ा देथे। तो एला पूरा आप मन ला एक बार अच्छा से दिखात हो। तो ये देखो, एमा बहुत सारा घेरा हेवे। अउ अपन ला बता देना चाहत हूँ कि ये जो दो लेयर में बनथे ना, ये वाले अस्तीन हा, वो ह एकर लगभग एकर कपड़ा लगथे 1 मीटर म ना, दोनों लेयर हा तैयार हो जाथे, अउ आधा मीटर म एक लेयर हा तैयार होथे। त एमा कुल मिला के 1 मीटर के नेट लगे हे, अउ नेट ह ज़्यादा महंगा तको नहीं मिले संगवारी हो, 40 रुपये मीटर तक म ना ये नेट हा मिल जथे। त आप मन ला मैं हा आज जो डिज़ाइन सिले हूँ, काली जो सिले रहे हूँ डिज़ाइन में, तो जो सिल डले हूँ वो डिज़ाइन मन ला आप मन ला दिखा डले हूँ। त ये जो अभी अम्ब्रेला कट वाला जो अस्तीन के डिज़ाइन हवय, ते आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, आप मन ला तो मैं हा अपन ब्लाउज डिज़ाइन के ला दिखा डले हूँ। त अब बता रहे हो ना कि हमारे यहाँ शादी के कार्ड आए हे, तहू ला आप मन ला दिखाऊँ करके। त चलो, आप मन ला उहू शादी के कार्ड ला दिखात हो। त ये जगह रखे हे, ये देखो, यहाँ पे रखे हे मम्मी हा। तो एला दिखा देथव आप मन ला, ये देखो, तो यहाँ पे जाके आप मन ला दिखात हूँ। तो आप मन ला मैं बैक कैमरा से दिखात हूँ, हमर यहाँ शादी के कार्ड आहे तेला, अउ काकर यहाँ के आहे, तहू ला आप मन ला दिखावत हूँ। तो ये देख लो आप मन हा, ए हरे हमर बुआ हा के कार्ड हरे। त इहाँ ना मोर जेठ जी के शादी होवत हवे। त देखो मोर जेठ जी के नाम हेवे ए हा, अउ ये मोर जेठानी जी के नाम हरे। अउ तो चलो एकर जो हवे ना कार्ड अंदर के, तहू ला आप मन ला दिखात हूँ। त ए हरे ओकर मेन कार्ड, मतलब कि एकर अंदर में रिहिस हे, ए हरे ऊपर के लिफाफा। तो यहाँ पे देखो कार्ड में मस्त गोल्डन कलर के हवय कार्ड हा, अउ मस्त देखो बारीकी से डिजाइन तको होए हे। अउ ये हरे गणेश जी हमर। तो चलो यहू ला करत हन, कोन दिन हवय शादी, महू अभी तक तो देखे नहीं हव। तो ये देख लो आप मन हा, ये 30 तारीख के हवय मंडप, मतलब कि हमर देवांगन मन में रखथे इसने मंडप पर हे। अउ ये हरे चुरमाटी के दिन, अउ ये हरे तेल अमायन अउ संगीत के कार्यक्रम तको हवय। त 30 नवंबर के हेवे ए हा, अउ बारात ह जाही 1 दिसंबर के, बारात ह जाही संगवारी हो। तो देखो, हमर जेठ जी ह रहिथे गुढ़ियारी, रायपुर म रहिथे, अउ मोर जेठानी जी आवत हेवे गुरेदा, जिला बालोद, छत्तीसगढ़ से आवत हवे। अउ एकर रिसेप्शन के भी कार्यक्रम दे हवे, तो रिसेप्शन हेवे 2 दिसंबर के हेवे, अउ गुरुवार के हे शाम से। त एकर मन के भी। तो संगवारी हो, आप मन ला मैं नया डिजाइन ले रहे हूँ, ओकर डिजाइन आप मन ला भी दिखा डले हूँ, अउ मोर जेठ जी के शादी के कार्ड ला भी आप मन ला मैं हा दिखा डले हूँ। हमर यहाँ काकर शादी के कार्ड आहे तेला, अउ हमर यहाँ जो शादी होवत हे, वो काकर शादी होवत हे, उला आप मन ला मैं हा बताहूँ। त संगवारी हो, अभी फिलहाल हो गए हवे दोपहर, तो अभी मैं हा करहूँ आराम। तो चलो फिर मैं हा आराम करे बर जावत हूँ, अउ फिर से आप मन से मैं हा शाम के बातचीत करहूँ। त आप मन हमर ब्लॉग वीडियो मा बने रहू। संगवारी हो, अब हो चुके हवय शाम, महू ह आराम करके उठ चुके हवं। त घर के जो कपड़ा वपड़ा रिहिस ना, सुखाए रिहिस हवय, उहू मन ला घरिया डले हवं। ओकर बाद ना अपन संगवारी मन से ना बात करूँ, शाम हो गे त करके मैं आहूँ। त सो के उठबे ना, त सो के उठबे ना संगवारी हो, त लागथे भूख, है नहीं? त मोला भूख लगत रहिस हवय। त देखो, पतिदेव मोर लिए ले हवय, का हरे पहचानो आप मन हा। चलो, मही बनाए हा, ए हरे सिंघाड़ा हरे, कच्चा वाला सिंघाड़ा हरे। त एहा ना मोला बहुत ज़्यादा पसंद हवय, अउ मस्त ना ताज़ा ताज़ा आए रहिस हवय ना, मही में गली म आए रहिस हवय ताज़ा ताज़ा। त फिर मैं बोले, हाँ, मस्त ताज़ा ताज़ा हवय, ले ना ऐसे करके। अउ काबर कि ताज़ा ताज़ा खाबे ना एहा, त अच्छा लगथे दूध दूध टाइप म। अउ ये रथे ना, त फिर बेकार लगथे एकर टेस्ट ह, त ओकरे कारण मोर बर लिस हवय सिंघाड़ा, त खाहूँ वाला, खा देखथंव। एला बस छिले बस के रथे, काबर कि ना एमा लगे रथे कांटा एकर आइट साइड म, अउ बड़े से दिखथे जरूर, पर एकर जो अंदर में रथे ना, ओहा सिंघाड़ा हा, ओहा बहुत ही ज़्यादा छोटे रथे। त चलो, एहा ना बहुत सारा सिंघाड़ा मन ना सब एदे टब में अभी हे, देखो टब में लाके रख डले हवं। अउ छत ऊपर में आ हवं मैं हा, इही मेर बैठ के खाहूँ करके, काबर कि हवा ववा चलत रथे ना, त बने लगथे मोला छत में, ओकरे कारण छत में आ हवं। अउ घर में भी लाइन गोल तको हो गए संगवारी हो, त अंधेला भी जातिस ना, तेकर कारण ऊपर में आ हवं मैं हा। देखो कतना छोटे से, एकदम एकदम छोटे से दिखत हवय, अउ कतना बड़े जान दिखत रहिस हे जब आप मन ला मैं हा दिखाहूँ त। तो चलो, अब एला मैं खात हूँ, वेट नहीं होवत हे संगवारी हो। बहुत अच्छा एकर टेस्ट ह, मस्त दूध दूध भी लगत हे, अच्छा लगत हे। अउ बताए हो, इतना सारा ले दे ना कि जा खा, इसे करके ना भयंकर सारा ले दे हे मोर बर करके, हमें बहुत अच्छा लगथे करके, त एला मैं छिल छिल के खा लेथंव। बस संगवारी हो, अब हो गए हे शाम, त शाम के चाय बनथे। त हमरो यहाँ देखो, महू हा चाय बनाए बर रख डले हवं, त मैं बनावत हवं दूध वाले चाय बनावत हवं, त रख डले हवं। त अब एमा मैं ह डाल देथंव चाय पत्ती ला। देखा, एकर मात्रा अनुसार डालत हवं। अउ एमा मैं ह डाल देथंव अदरक। काबर कि ठंडा के दिन तको चलत हवय, अउ अदरक के बिना चाय के टेस्ट अच्छा नहीं लगे संगवारी हो। तेकर कारण अदरक तको डाल देथव चाय मा, अउ एकर से मेहा कूट देथव अदरक कूटे में। देखव कैसे कूटत हव तेला, ये हरे अदरक। एला बारीक डाल देथव चाय मा। त एकर अदरक वाला कूटे के तको हवय, पर ओमा नइ कूटव मैं, हाँ, इही में कूटथों। मोला एमे ही ना अच्छा लगथे, इही में जैसे रख के कूट देबे त फेर ओमा निकाल, फेर ओमा कूट, नहीं, मैं इही में कूटथों, मोला इहीच में अच्छा लगथे। त अउ एती मोर चाय हा बन जही, तहाँ ले फिर मैं हा दूहूँ। त मोर चाय बन जही, त फिर ओकर बाद में दूहूँ मोर मम्मी, पापा अउ पति देव ला, काकि मैं तो चाय नहीं पियंव। तेकर प्रेशर ला थोड़ा से बढ़ा देथव, तब यहाँ डबकत रही अपन। देखो आप मन हा, हमर चाय ह तको डबके के शुरू कर डले हवय। देखो कतना मस्त डबकत हेवे। अउ ए साइड म मेहा गरम पानी तको रख डले हूँ, काबर कि जब से कोरोना काल चलत रहिस हवय ना, कोरोना शुरू होए तब से मम्मी हा गरमेच पानी पीथे, ते गरम पानी भी रख डले हूँ मम्मी बर। अउ ए साइड अपन चाय हा तको डबकत हे। त अब मोर चाय हा बस डबकने वाला हवय, मतलब कि बन के तैयार होने वाला हेवे। त अब शाम हो चुके हवे अउ मम्मी करत हे पूजा तुलसी माता के पास में। तो ये देखो आप मन हा, मोर चाय हा तको बन के तैयार हो गया हवे। अउ ये दे मम्मी अउ पापा बर चाय ला ढाल डले हव। अउ ये साइड में देखो गरम पानी तको रख डले हव मम्मी मन के लिए। अब जात हव मम्मी पापा ला एला दे के आहूँ चाय ला। पति देव के लिए भी चाय रेडी कर ले हव, ओकरो बर जाके रख देत हव टेबल म, काबर कि ये ह ना ठंडा वाला चाय पीथे अउ अपन ल पता होही, ये ह चाय अउ बिस्किट खाथे डुबा के शाम के समय म, त जाके रख दे, ठंडा होही तभी ह खाही। तो संगवारी हो, अब चाय पानी में हा दे डले हव मम्मी पापा ला। ये दे एकरो बर तको चाय रख ले हव, अपन ला दिखाए छो, ये देखो। तो ये दे एकर सीएनसी बिस्किट। तो एमा बहुत झन मोर संगवारी मन ला सीएनसी, नहीं खाओ भैया, बहुत झन मोर संगवारी मन ला तको सीएनसी बिस्किट बहुत ज्यादा पसंद है। अउ ये जइसने खाथे तरीका, मतलब कि एमा ना डाल के, काला जी? चाय ला डाल देथे, ओकर ऊपर में बिस्किट ला डालथे, ऐसे घोल देथे पूरा, का बोले, हलवा की तरह, और फिर वैसे खाथे, पता नहीं कैसे लागत होही। बने लगथे रे, खाबे तबे तो। आज देखो, पति रे स्पोर्ट्स वाला तको पहिने हवय कपड़ा, कैसे नहीं, एकदम मोर पसंद नहीं आवत हे पर। असने कपड़ा नो हरे, सरकारी कपड़ा हरे, देख। अरे दादा रे। जल संसाधन विभाग दिखा। देखो। देख, देख। छोटे मोटे आदमी थोड़ी हरन जी। सरकारी आदमी हरन। तब तो दुकानदार वाला हरस। सरकारी आदमी सरकारी वाले कपड़ा पहने हैं। दे, एला कहाँ लाते हो? हम सरकार हती से। और कहाँ से लाऊं जी? तो गवर्नमेंट जॉब में कब ले लग गए? हाँ? कब ले लग गए? जब ले ते पैदा नहीं हो, तब से लगे हमें। आज मैं पैदा नहीं तो पहले लग गया। तो? अरे तो बूढ़ा हो गए तब। तो बाल मन झड़ गए, बूढ़ा हो गया होगा। त एकर मजाक ह तो इसने चलतेच रही संगवारी हो। त मोर पास हवय मोर कस्टमर के ब्लाउज आहे हुए। त ऐसे मोर पर डिजाइनर ब्लाउज ज़्यादा आथे, पर थोड़ा एक आध ठन आ जाथे सिंपल वाला ह। त आजो मैं ह सिंपल वाले ब्लाउज ला अपन कटिंग करहूँ। त जाथों, थोड़ा सा टाइम मिले त मैं ह कटिंग कर लेथों। सिंपल ही ब्लाउज हरे जो कटिंग करत हूँ तेला। तो जाथों जी कटिंग करे बर। चल निकल, नहीं बोला था सर। चल निकल। चल ते निकल। अब कौन निकली पता लग जाए। मैं ही निकला। तो चलो ठीक है, मैं जावत हूँ कटिंग करे बर। आप मन भी आज थोड़ा से देख लो मैं किस प्रकार से कटिंग करत हूँ तेला ब्लाउज के ना जी। मोटी एक से एक डिजाइन से ब्लाउज के। तो संगवारी हो, बहुत जल्द मोर चैनल तको आने वाला है, स्टिचिंग चैनल के, सिलाई चैनल के। ओमा आप मन है ना डिजाइन कैसे करत हे और किस प्रकार से डिजाइन बनथे, ओमा ला ना आप मन हा ओमा वीडियो मा सीख सकत हो, है ना जी? तो कब खोलबे? हाँ? कब खोलबे? एकदम जल्दी ही आने वाला है मोर संगवारी मन के लिए मोर स्टिचिंग चैनल हा, है ना? तब से सब्सक्राइब करके रख लो संगवारी हो चैनल ला, तभे तो आप मन ला नवा नवा डिजाइन सीखे बर मिलही। तो चलो कटिंग करके दिखाओ। ओके, तो चलो मैं जात हूँ कटिंग करे बर। अब बहुत ज़्यादा बात कर ले हूँ ना। तो जावत हूँ। पका देथस पूरा। सॉरी। बाय बाय। कहाँ जावत? कटिंग करे। यही जगह करबे ना, करना भैया। त अब मैं हा अपन ब्लाउज तको कटिंग करे के शुरू कर डले हव। ये हा एकदम सिंपल से बस ब्लाउज हरे, कोनो डिजाइन वाला ब्लाउज कटिंग नो हरे। त अब ब्लाउज ह कटिंग कर डले हव। ब्लाउज ला मैं हा त देखो पूरा कटिंग करके मैं हा रख डले हव। एमा ये जो धागा धागा दिखत हवय ना, तेला कच्चा करके इसने सिलथव मैं हा। तब एला मैं हा रख देथव, काली सिलहूँ एला मैं हा। देख लो। त संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो हा बस अतने तक रिहिस हवय। त आप मन ला हमर ब्लॉग वीडियो कैसे लगिस हे, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अगर आप मन ला हमर ब्लॉग वीडियो पसंद आ गे होही, त लाइक कर दू, शेयर कर दू और कमेंट कर दू। और नीचे में जो लाल कलर के सब्सक्राइब लिखा है ना, ओला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा जरूर सेट कर लू। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।